अरे डीजे यार जल्दी फोन करे सामने वांदो वेठो हूंदी तुझे हाणे न घुराइणो असांखे अॻे दफ़े घुरायूं डीजे वारे खे अंग्रेजी गाना पियो हलाए असांखे सम्झ में कुझु न अचनि। हे वटि मुंहिंजो शेयर नील ॾिस खाली 50 शेयर थो ॾेई। मां छा चवां ॿुधाए पाण खे शर्म अचणु खपेनि न। ॿी शइ जो नाश्तो खाइनि था भाउनि खे घुमाइनि था तेॾी महिल वधीक नथा लॻनि पैसा। न 50 कैश न ॾीमांसि बाक़ी ऑनलाइन कयांसि थो। आंटी लाल लोड़िया पैसा हाँ घणो अथव पुट? 501 रुपयो अथव शेयर। 501 रुपया पोइ हुन में छा छा ईंदो? छा लाल लई आऊं थोरो नाश्तो थींदो प्रसाद थींदो बसि। ॿियो असां प्रार्थना कंदासीं न। प्रार्थना छा जी? कि भॻवानु तव्हांखे वधाए वसाए भॻवान तव्हांखे इलेक्ट्रिक गाॾी ॾे तव्हांजो घोटु तव्हांखे पैसा ई पैसा ॾे नूंहंरूं अॻियां पोयां घुमनि ॾींहं मसाज कंदव राति जो जोड़ ॾींदव। हा उहो त ठीकु आहे पर 500 रुपया डीजे वीजे बि करायो न। हा ॻाल्हियूं चालू आहिनि आंटी। मां न चवांव थी रोटी करायो छा आहे सॼो परिवार हेठि हूंदो सभिनी जी उते ई थी वेंदी न। 501 रुपए में रोटी बि खपेसी 5 माण्हू बि थीसी घर मां। पार्टी जो माहौल आहे वरी असां घर में खफ़ा कयूं सम्झो था न तव्हां। ठीकु आहे कयूं था तव्हां 500 ॾियो। हा अचनि हे पुछी ॿुधायांव थी। इहो बि आहे न सोचींदो न हे अचनि त वठी रखांव थी न। त जीपे कराए छॾियो न। न जीपे हलाईंदा ई न आहिनि न हिननि खे न ईंदो अथनि मोबाइल सम्झ में ई न ईंदा अथनि। ठीकु आहे भले हाणे थोरा ॾेई छॾियो। चवण ॾियांव थी अचनि ॾियांव थी अचनि ॾियांव थी। चयो मां आंटियुनि खां पैसा वठण जो मतिलबु कोन अथव। अंकलनि खां पैसा वठो फटाफट मिलंदव। अंकल लाल लोहिया वाधाईंदव हे ॾिस इहे हाल आहिनि हिननि जा। हेॾे पैसा मूंखे न खपनि। अरे तव्हां ॾियो पैसा असांखे। मां ॾियां पैसा? अचो दुकान ते अचो ॾियांव थो। हल हाणे हिकु दुकान ते हलूं मथे साल ताईं थी वेंदो कलेक्शन। घणे टाइम खां डीजे थो ॾाए तूं? हाणे साल थियो न। साल में घणो ऑर्डर मिलियो अथई तोखे? हिकु बि न मिलियो अथसी। ॿुधाए हेॾो टैलेंट आहे तो में पोइ बि अञा ताईं हिकु बि ऑर्डर न मिलियो अथई। ख़बर अथई छो? छाकाणि त तूं कॾहिं कंहिं सुठे कम लाइ डीजे वॼायो ई न आहे। हा इहा ॻाल्हि त हिन सोची न हूंदी। तूं असांजे ते वॼाए न लाल लोड़ीअ ते। ऐं पैसा न वठिजांइ। पैसा छो वठंदो यार भॻवान जे दर ते कोई पैसा वठंदो आहे? पोइ मूंखे ऑर्डर मिलंदा न। छो न मिलंदा? आशीर्वाद ई तुंहिंजे लाइ काफ़ी आहे। फुल ऑर्डर मिलंदा। ऐं बिल्डिंग में घणा माण्हू अचण वारा थी? 50 बि ऑर्डर मिले हिन साल जो त ख़र्च निकिरंदे। पप्पा जी गाड़ू बि न खाणी पवंदे। सोच मां वॼाईंदुमि डीजे जबरदस्त डीजे। वञ तयारी कर वञ। हल भाई डीजे त फ्रीअ में थिए बाक़ी नाश्ते वारे पटायूं।